ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣಾಷ್ಟೋತ್ತರ ಶತನಾಮ ಸ್ತೋತ್ರಂ. ಅಸ್ಯ ಶ್ರೀ ಕೃಷ್ಣಾಷ್ಟೋತ್ತರ ಶತನಾಮ ಸ್ತೋತ್ರ ಮಹಾಮಂತ್ರಸ್ಯ ಶ್ರೀಶೇಷಋಷಿಃ ಅನುಷ್ಠುಪ್ ಛಂದಃ ಶ್ರೀಕೃಷ್ಣೋ ದೇವತಾ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಪ್ರೀತ್ಯರ್ಥೇ ಶ್ರೀಕೃಷ್ಣಾಷ್ಟೋತ್ತರ ಶತನಾಮ ಜಪೇ ವಿನಿಯೋಗಃ. ಶೇಷ ಉವಾಚ ಶ್ರೀಕೃಷ್ಣಃ ಕಮಲನಾಥೋ ವಾಸುದೇವಃ ಸನಾತನಃ ವಸುದೇವಾತ್ಮಜಃ ಪುಣ್ಯೋ ಲೀಲಾಮಾನುಷವಿಗ್ರಹಃ ಶ್ರೀವತ್ಸಕೌಸ್ತುಭಧರೋ ಯಶೋದಾವತ್ಸಲೋ ಹರಿಃ ಚತುರ್ಭುಜಾತಚಕ್ರಾಸಿ ಗದಾಶಂಖಾದ್ಯುಧಾಯುಧಃ ದೇವಕೀನಂದನಃ ಶ್ರೀಶೋ ನಂದಗೋಪಪ್ರಿಯತ್ಮಜಃ ಯಮುನಾವೇಗಸಂಹಾರೋ ಬಲಭದ್ರಪ್ರಿಯಾನುಜಃ पूतनाजीवितहरः शकटासुरभञ्जनः नन्दव्रजजनानन्दो सच्चिदानन्दविग्रहः नवनीतनवाहारी मुचुकुन्दप्रसादकः षोडशस्त्रीसहस्रेशा श्रीभङ्गो मधुराकृतिः शुकवागमृताब्दिन्दु गोविन्दो गोविदाम्पतिः वत्सवाटीचरोऽनन्तो धेनुकासुरभञ्जनः तृणीकृता तृणावर्तो यमलार्जुनभञ्जनः उत्तालतालभेत्ता च तमाला श्यामलाकृतिः गोपगोपीश्वरो योगी सूर्यकोटिसमप्रभः इलापतिः परञ्ज्योतिर्यादवेन्द्रो यदुद्वहः वनमाली पीतवासाः पारिजातापहारकः गोवर्धनाचलोद्धर्ता गोपालः सर्वपालकः अजो निरञ्जनः कामजनकः कञ्जलोचनः मधुः मथुरानाथो द्वारकानायको बली वृन्दावनान्तसञ्चारी तुलसीदामभूषणः स्यमन्तकमणेर्हर्ता नरनारायणात्मकः कुब्जा कृष्णाम्बरधरो मायी परमपूरुषः मुष्टिकासुरचाणूरा मल्लयुद्धविशारदः संसारवैरी कंसारिर्मुरारिर्नरकान्तकः अनादिब्रह्मचारी च कृष्णा व्यसनकर्षकः शिशुपाला शिरच्छेता दुर्योधनकुलान्तकृत् विदुराक्रूरवरदो विश्वरूपप्रदर्शकः सत्यवाक् सत्यसङ्कल्पः सत्यभामारतो जयी सुभद्रा पूर्वजो विष्णुर्भीष्ममुक्तिप्रदायकः जगद्गुरुर्जगन्नाथो वेणुनादविशारदः वृषभासुरविध्वंसी बाणासुरकरान्तकः युधिष्ठिरः प्रतिष्ठाता बर्हिबर्हावतंसकः पार्थसारथिव्रव्यक्ता गीतामृतमहोदधिः कालीयफणिमाणिक्या रञ्जितः श्रीपदाम्बुजः दामोदरो यज्ञभोक्ता दानवेन्द्रविनाशनः नारायणः परब्रह्मा पन्नगाशनवाहनः जलक्रीडासमासक्ता गोपीवस्त्रापहारकः पुण्यश्लोकस्तीर्थकरो वेदवेद्योदयानिधिः सर्वतीर्थात्मकः सर्वग्रहरूपी परात्परः इत्येवं कृष्णदेवस्य नाम्नामष्टोत्तरं शतं कृष्णेन कृष्णभक्तेन श्रुत्वा गीतामृतं पुरा स्तोत्रं कृष्णप्रियकरं कृतं तस्मान्मया पुरा कृष्णनामामृतं नाम परमानन्ददायकम् अनुपद्रवं दुःखघ्नं परमायुष्यवर्धनं दानं श्रुतं तपस्तीर्थं यत्कृतं त्विह जन्मनि पठतां शृण्वतां चैव कोटिकोटिगुणं भवेत् पुत्रप्रदमपुत्राणामगतीनां गतिप्रदं धनावहं दरिद्राणां जयोच्छूनां जयावहं शिशूनां गोकुलानां च पुष्टिदं मुक्तिवर्धनं वातग्रहज्वरादीनां शमनं शान्तिमुक्तिदं समस्तकामदं सद्यः कोटिजन्माघनाशनम् अनन्ते कृष्णस्मरणं भवतापभयापहं कृष्णाय यादवेन्द्राय ज्ञानमुद्राय योगिने नाथाय रुक्मिणीशाय नमो वेदान्तवेदिने इमं मन्त्रं महादेवी जपन्नेव दिवानिशं सर्वग्रहानुग्रहभाक् सर्वप्रियतमो भवेत् पुत्रपौत्रैः परिवृतः सर्वसिद्धिसमृद्धिमान् निर्विश्याभोगनन्तेऽपि कृष्णसायुज्यमवाप्नुयात्.
इति श्रीनारदपञ्चरात्रे ज्ञानामृतसारे उमामहेश्वरसंवादे धरणीशेषसंवादे श्रीकृष्णाष्टोत्तरशतनामस्तोत्रम्।